वहाँ ते ओरिजिनल वाला गेड़ी चलावत एती बर। संगवारी, अभी हमन आ गए सस्ताल अमेजन के जंगल में। हमन बांस खोजे ला हन तो चोर पकड़े हन। त जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक ठन नवा अदर कचर व्लॉग में। त हमन ह तीनों अदर कचर कहाँ जाथन व्लॉग बनाए बर, जाने बर वीडियो में बने रहो। त संगवारी हो, हमन अब्बड़ बेर के ना बांस ला खोजत हन रोड में, लेकिन हमन ला बांस नहीं मिलत हे। त दद्दू बतात हे कि आगे जंगल में ना बांस देखे रहे हो करके, त अब हमन ह उहे जंगले कोती जात हन सीधा बांस टोराए बर। चलो। जंगल जात हन त जंगल में हमन ला मिल गे हे छेरी अउ बोकरा, लाला हीरा ने कहा थे। लो बजट वाला एम करथे। लो बजट के हिरन। सस्ता वाला। हमरे मन टाइप के सस्ता वाला हिरन हे। संगवारी हो, हमन ह पहुंच गए हन सस्ता वाला अमेजन जंगल के नदी के पास। आप मन भी देख सकत हव एदे। अउ वहाँ शेर तको हे। सब सस्ता वाला हे ना। त संगवारी, अभी हमन आ गए सस्ताल अमेजन के जंगल में, अउ हमन आए हवन गेड़ी बर बांस खोजे ला। अबे, लेकिन यहाँ खतरा घना जंगल हे रे, मोला कइसे डर असन लगे ल धरत हे। क्या गुंडा बनेगा रे तू? त संगवारी हो, अब्बड़ बेर के आन हमन जंगल, अउ यहाँ खतरनाक कांदी कचरा मन बाढ़ गे हे, सांप डेरुक, मोला कइसे डर लगत हे। अउ ये दे टुरा मन लेगत हे गेड़ी बनाए के लिए, बांस मिलही कोनो जगह कहिके। दद्दू लेगत हे, एदे डहन देखे रहे हो बांस बढ़िया असन कहिके। बांस पेड़ तो बहुत अकन हे, लेकिन गेड़ी बनाए के लइक नहीं मिलत बांस हमन ला, एकदम रेटहा रेटहा हे। अच्छा जी, ऐसा है क्या? त अभी हमन ह खोजत खोजत एदे एक ठन अउ बांस पेड़ के ना हे, लेकिन ये तो खतरनाक टेरका पेचका हे। हाथी बर महानदी बहत, महानदी। अरे नील नदी हे का रे? अमेजन के बहा देना कोंडा मन। मछरी हे रे का रे? अबे? ये मछरी असन दिखत रहिसे। अबे चल छिथन बांध के रे। ये क्या बात करता है यार? हमन ह आए हवन बांस खोजे बर, बांस तो नहीं मिलत बने असन, लेकिन हमन झरना खोज डरेन यहाँ दे। वहाँ लाला डॉन, लाला साहू देख कइसे बांस खोजत हे गेड़ी बनाहूं कहिके। फोंगला। पूरा फोंगला, फोंगला ला बे। ये कहाँ बन गया? अरे, ये वाला बांस सही लगत बे, सोज सोज लगत, देख ना। दद्दू कहात हे सोज हे कहिके, लेकिन ये फोंगला फोंगला हे, छरिया जाही। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। त संगवारी हो, हमन ला अभी जंगल में घूमत घूमत शेर दिखे हे, दूर हे लेकिन दिखत नहीं ठीक से। अरे, त गाय निकलिस। Sorry, sorry, sorry. मन ह बांस खोजे ला त आ हे, अतेक कन बांस पेड़ हे, लेकिन एको ठन गेड़ी बनाए के लिए बांस नहीं मिलत, नंगत के खोजत नहीं एती तेती। शेर भालू आ जाही रे, जल्दी खोजा। वहाँ चोर मन बांस खोजे ला हन तो चोर पकड़े हन। वहाँ दे पूरा मन ला पूछताछ करत ना पकड़े हे ते मन ला। बाबू मन ला बांस मिल गया है। बांस ला लील देखे रहे तो ना तो चोरा के लेके जाते हो। तो साला बहुत नीच आदमी रे। त हमन ह आए हवन बांस खोजे बर। अब बांस खोजत खोजत यहाँ एनाकोंडा के बिला मिल गे। ये बेकार एकाध ठो। ठीक है, सांप निकल जिस। देख, अब उतलइन करत ना, वो सांप के बिला में। सांप निकलही, भाग नहीं सकबे। उदी। दद्दू माथा ल धर के बैठ गे ना, ओला बांस नहीं मिलत गेड़ी बनाए के लइक। त हमन ह अभी खोजत खोजत खतरनाक बांस मन के झुंड में पहुंच गे हन। अब इही मेर से हमन ला खोजना हे गेड़ी बनाए के लइक बांस लाला बर अउ दद्दू बर। मोला त नहीं आए खेले बर, फालतू गोड़ हाथ टूट जाही अउ वो लंगड़ा हो जाही। ये बड़ी अच्छी बात कही आप। वहां का देख डरिस ना दद्दू हा, त एला खाथे कि काला निकालत, एहा दे, एहा दे, एहा दे। खा के देख तो। खाथे काला? अबे का रे, बांस के जर कोती निकले, तेला खाथे कि काटा, त ओला खवा ना वहां दे, वहां खा दी। ये नहीं लागत। बांस मन ल देख तो अंदर ला, एमा पक्का न सांप वाप खुसरे होही। ज्यादा उतलइन मत कर रे भाई, यहाँ खतरनाक दिखत हे। बांस खोजत खोजत कहाँ चल दे हे? एमन बैठ के का करे दे? जेली, जेली, दुकान में मिलथे बेचने वाला जेली। हाँ। पेड़ में का निकले रसा असन, तेला नंगत खेलत दोनों को। एकदम बॉल कस हो गया ना, एकदम। कतरी वाले। ये पेड़ में निकले हवे कतरी असन, जेली, का जेली। जेली टाइप के दिखत हे। ये है। एला का किथे तेला आप ही मन बताहू। एमन दोनों झन जेली के खेले ल धर ले होला। अरे साला, तुम लोग पागल है क्या? त संगवारी, अभी हमन ला खोजत खोजत बिक्कट बेर हो गे, हमन ला एकदम थकासी लागत, हमन दोनों के बैठ गए। अब ये हद्दे ल देख ले, टिमाली गिरी करे तो हद्दे रहर काय, टेड़का पेच के मन ला काय करही ते। इतना बनाहूँ मोर बर गेड़ी। महंगा ला गेड़ी बनाहूँ कहत वा हद्दे। मन यहाँ बर गेड़ी बनाए बर बांस खोजे रहा ले, लेकिन ये हद्दे आदमी ल देख ले, अपन मछरी पकड़े बर डंगनी के जुगाड़ करे ल धर ले हे। You very चालाक, bro. अपन एहे ला का कहिथे, डंगनी ल बनाए बर रस्सी कूदे ल धर ले, रस्सी कूदे ल, अरे दादा रे। अब एती अमेजन के जंगल में हाथी, जंगली जानवर मन भी घूमत रहिथे, हद्दे चुपचाप जावत हे, हमन चुपचाप खड़े हो गए हैं। ये तो सस्ता वाला अमेजन जंगल है, तो जानवर मन भी सब सस्ता वाला है। ते एक ठिन बांस ढंग से मिलत नहीं है, और मन पूरा अंदर घुस घुस के, घुस घुस देखत हन। एदे वाला ठीक दिखत। हमन ला पूरा बांस खोजत खोजत एकदम अंधियार हो गे, पूरा रात होए टाइप के हो गे। चल तो, उ साला निकलही कि नहीं निकलही? काला? एदे वाला अच्छी लगा, थोड़ा सेफ्टी के लिए। सुन ना लाला, हाँ। तोर बर बांस नहीं मिलत त ते नीलगिरी पेड़ के बना ले। नीलगिरी पेड़ के एकदम ओरिजिनल वाला है, नीलगिरी पेड़ दिखत हे। करके ठीक बन जी। अरे एक के बना सौगा सौगा, बड़े बड़े। बाप बेटा सुद्धा वही पूरा मोहल्ला चढ़ जाओ। अभी वहाँ फोटो। वहाँ फोटो देख डिस के दे रहा। वहाँ दे फोटो। का वाला? ए फोटो नो है, साग रांधे वाला नो है। साग रांधे वाला नो है वो। वो तो मेरे जी बांस वाला फोटो है। फोटो नो है, का हरे ते बेकार वाला हरे। नो है। नो हरे का ते, वो कांटा हरे का, वो मग देख ते। नहीं, ये बांस के हरे। बांस के हरे। ललचा गे रे फोटो। फोटो हरे कि कहा थे, एकदम महंगा मिलथे, काबर कि ना फोटो देख रे पाक ललचा गे रिसे। 500 के। तो क्या नाचूं मैं? ओरिजिनल लकड़हारा आया है हमारे साथ, वो भी देसी वाला। टंगिया ल, टंगिया ल चलात गद्दा गद कटात नहीं पेड़। क्या गुंडा बनेगा रे तू? अरे रे, अबे टूट गए तो का रे? वाह, फोंक फोंक है। हाँ, त पूरा मार मार के ओकर धनिया बो डरिस। या दे, एक झन एती बर धरे हे, इचे बर। लेबर आहे, लेबर। नहीं रे, 250 रुपये रोजी मात्र। अरे, 250 तो बांसे नहीं होही गा। अरे, 35 लाख का तो हमारा इन्वेस्टमेंट है, तो 36 लाख का घाटा कैसे हो गया? अब बनत गेड़ी। बीच लगा एक ठिन, तन हो गई दू ठिन। दोनों बार बार बन जी। खतरनाक। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं। तो संगवारी हो, अभी हमर मन के ना गेड़ी बर बांस कटा गे, ये हद्दे दू ठिन काट के रखे, ये हद्दे है ओरिजिनल लकड़हारा बबलू डबलू बना है दे बबलू। ये हद्दे, हद्दे। कुछ का है? आँखी कुछ का गे का? दिखा। तभे के हैं हम ज्यादा तप झन। कैसा लगा मेरा मजाक? तू साला बहुत नीच आदमी रे। हमन एकदम सही से कुछ का गे दादा, डर्रा गे रे ना, देख ना, उल्लू बनात हमन ला। आँखी वाँखी कुछ का गे जी के? लेकिन याद है जब कुछ कैसे? बाज गे था। आँखी के बाटल पड़े कुछ का है ना, अच्छा से बोल बतात नहीं है। आए थोड़ा रोला जमे रहिना चाहिए ना, नहीं ते, रोला वाली बात। तभे मैं यहाँ लगा लेता हूँ चश्मा ला, काबर कि आँखी कान मत कुछ का भी है, ओको तो एक तो छोटा। एक तो आँखी एकदम नाने से नाने, तेकर जल्दी थोड़ा सेफ्टी बनाने लगती है। कुछ का जी तो छोटे मोटे हो जी, तेकर ले। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो अमेजन के जंगल ला, एमा बड़े बड़े बिला हे, तेमा कुछ कहीं हो सकथे। त एकर बारे में रिव्यू ये दिही। चलो, अरे इंटरव्यू, इंटरव्यू, चलो। संगवारी हो, देख सकत हो हमर अमेजन के बिला ला। एमा ज्यादा नहीं, पतला वतला पिरपिटी सांप तो होथे। लेकिन भाई खतरनाक अंधियार, एक कन टार्च जला त रे दद्दू। ये लाइट कामा बरथे गा? ये 12। अबे भाई। तो संगवारी हो, अभी हमर मन के गेड़ी बनाए बर बांस ह मिल गए हे। तो अभी गेड़ी कैसे चलाथे तेला देख सकथो आप मन ह। चलो, अरे गेड़ी चलैया, ये मन तो गाँव, अरे हाँ, गेड़ी बने नहीं है, लेकिन अभी इहीच बस में ओरिजिनल वाला चला के दिखा सकथे सिर्फ खिलाड़ी मन ह। ऐसे खेले लगही। ओरिजिनल वाला गेड़ी चलावत हे एती बर। बिना बंधाए मात्र इसने वाला बस गेड़ी चल सकथे। अच्छा गेड़ी खेल डर बेटे। अब मैं ह गेड़ी नहीं पाहत, नहीं पाहत, अरे बांस नहीं पाहत, नहीं पाहत कर दा। चलो कूदो, चलना आना कूद के। अब जे बांस ला काट के रखे तेच बांस में हद दे। ज्यादा दूर ये ना नरवा। अरे हे नदी हरे काय तो? नील नदी ब्रांडेड वाला। चलो चल कूद रे लकड़हारा हो। चलो। अरे भाई, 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 भाई। अरे भाई, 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 भाई। यहाँ ती बर पूरा एक ठिन बांस के पूरा सौघे वाला पूरा जड़ सुद्धा उखन गे हे। एला कोन उखाने हे का पता भैया, लेकिन उखन गे। अब एदे के एती बर अदरक तको पाए जाथे एदे। अरे बांस के हे, अरे। देख, अब बांस ला चोरा के चुपचाप लेगत ना दद्दू ह, हद दे। दद्दू हरे, हम कुछ नहीं हमन कुछ नहीं करेन भैया। लेगत यहाँ दे। हम मात्र एदे भला धरे न, वो भी दतवन हरे ओरिजिनल वाला। जेकर घसे से सीधा एक आधा तन लेगत हुई घसे ला। क्या बोला तूने? आधा तन लेगत हुई घसे ला। त संगवारी हो, कइसनो करके हमन ह बांस के जुगाड़ तो कर डरेन, अउ हमर आज के ब्लॉग होथे इही जगह खत्म। त आप मन ह हमर अदर कचर ब्लॉग ला देख के कमेंट करके जरूर बताहू कि कइसे लगिस, अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।